ख़बर शामिलु कंदासीं तलार मां रिपोर्टर मोहम्मद हनीफ़ मल्हा ॿियनि शहरनि जीअं तलार में बि दुनिया जी अज़ीम लीडर शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुटो जी एकहतरवीं सालगिराह जी तक़रीब रखी वई जंहिं में पाकिस्तान पीपल्स पाटी जे उहिदेदारनि कारकुननि वर्करनि जियालनि ऐं औरत अॻुवाणनि वॾे अंग में शिरकत कई सालगिराह जी तक़रीब जी शुरुआति कलाम पाक जी तलावत सां कई वई जंहिंखां बाद पाकिस्तान पीपल्स पाटी जे ज़िले सदर हाजी रमज़ान चांडियो टाउन कामेटी तलार जे चेयरमैन मीर अब्दुल अज़ीज़ जमाली अगूणों एम पी ए पीर अमजद शाह सदीकी मीर इरफान टालपुर के सदर न्याज अहमद लाशारी ज़ायदा कुंबार पीर महफूज इलाही शाह कादरी सैयद मुंतजर अब्बास शाह रिजवी ग़ुलाम हैदर जत्तोई मिर्ज़ो खान दिलवानी वलेर मोहम्मद हनीफ थेबो यूसी चेयरमैन मोहम्मद अशरफ थेबो

रिकॉर्ड तरक़िया कम कराइंदी